नाज़िन क़ौमी सलामती बाबत पार्लियामानी कमेटी जो इजलास अॼु थींदो। TGISI इजलास के ब्रीफिंग ॾींदो। उन हवाले सां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे मेरा टीवी जो रिपोर्टर मदثر राजपूत। जी मदثر। जी जीअं त अॼु पार्लियामेंट में जेको पार्लियामानी रहनुमान जी पार्लियामानी जी कमेटी आहे दिफ़ा बाबति उनजो इजलास अॼु अहम इजलास अॼु 3 वॻे थींदो। इन इजलास में आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा शिरकत कंदो। इन सां गॾोगॾु जेके पार्टियुनि जा सरबराह आहिनि जेका अॻवान आहिनि पार्लियामानी लीडर आहिनि उहे बि अॼु जे इजलास में शिरकत कंदा। पीपल्स पार्टी पारां बिलावल भुट्टो ज़रदारी शहबाज शरीफ ऐं जहिड़े त ॿियूं सियासी पार्टियुनि जे जेके पार्लियामानी लीडर आहिनि अॼु जे हिन अहम इजलास में शिरकत कंदा। जहिड़े ते DGISI लेफ्टिनेंट जनरल फैज़ हमीद बि इजलास के जेकी मुल्की ऐं खिते जी जेकी सूरत हाल आहे उनजे बाबति ब्रीफिंग ॾींदो। ज़रिए जो चवणु आहे त अॼु जे हिन इजलास जो जेको मक़सदु आहे पाड़ेसरी मुल्कनि सां अफ़गानिस्तान भारत सां लाॻापियल जेके मामला आहिनि उन्हनि मामलनि ते जेको सूरत हाल सां आगाह करिणो आहे। ख़ासि तौर ते अफ़गानिस्तान मां जेके अमेरिकन फोर्सिस जो इनखला आहे उतां वञनि थियूं फोर्सिस जो वञण जो जेको फ़ैसिलो आहे उन खां पोइ अफ़गानिस्तान जी जेकी सूरत हाल बीहंदी उन बाबति DGISI लेफ्टिनेंट जनरल फैज़ हमीद पारां ब्रीफिंग बि ॾिनी वेंदी। इन सां गॾोगॾु मुल्क जी जेकी पाड़ेसरी जेकी बॉर्डर जी जेकी सूरत हाल आहे उन बाबति बि पार्लियामानी रहनुमान खे अस्करी क़यादत पारां ब्रीफिंग ॾिनी वेंदी। इजलास में परॾेही वज़ीर शाह महमूद कुरैशी भी जेके मुल्क तौर परॾेही जेके मुल्कनि सां जेके लाॻापियल आहिनि उन बाबति पार्लियामानी रहनुमान खे ब्रीफिंग ॾींदो। जी मुदثर जी महिरबानी।